भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। भोजपुरिया समाज, जी हाँ भैया, अभी आप सबके बीच बहुत ही खास जानकारी लेके आए। जी हाँ भैया, आप सबके बीच आवे अलावा एक बहुत ही जबरदस्त बवाल फगुआ यानी होली शो। जी हाँ भैया, जौना होली शो के नाम बा चढ़ल फगुआ के रंग। जी हाँ भैया, जौना में पवन सिंह, दिनेश लाल यादव, निरहुआ खेसारी लाल यादव, अरविंद अकेला, कल्लू और बॉलीवुड के सुपर स्टार गोविंदा ठुमका लगावत नजर आइलो। साथ में अम्रपाली दुबे, सहर आपसा और हर्षिका पुनाचो, इस सारा लोग भैया ठुमका लगावत नजर आइलो। बहुत ही बवाल और बेहतरीन होली शो आप सबके बीच आवे लबा। जौना होली शो के टीजर आ गइल बा। जी हाँ भैया, टीजर आ गइल बा। बतौर हम आप सबके बताएं कहां से देख पाएम, लेकिन सबसे पहले जान ली कि फुल शो जौन की टीवी चैनल के माध्यम से प्रसारित होके वाला बा भोजपुरी सिनेमा। जी हाँ भैया, भोजपुरी सिनेमा टीवी चैनल के माध्यम से आ रहा बा, जौन की कल 26 मार्च के, जी हाँ भैया, शाम 7 बजे, जी हाँ भैया, कल शाम 7 बजे प्रसारित हो जाई, जौन की ई होली शो चढ़ल फगुआ के रंग। जी हाँ भैया, तो बतौर आप सब टीजर देखल चाहते हैं तो HD टीजर कहां से देख पाए, तो जी हाँ भैया, यूट्यूब पर जाके सर्च करी भोजपुरी सिनेमा टीवी चैनल। जी हाँ भैया, भोजपुरी सिनेमा टीवी चैनल, वही चैनल के माध्यम से टीजर रिलीज हो गया, बतौर आप सब देख सकते हैं। तो जी हाँ भैया, अगर देख ले टीजर कमेंट करके बताई आप सबके कैसा लागल, और भैया इस शो कल आ रहा बा, आप सब कितना खुश बनी जरूर बताई भैया। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन जानकारी के साथ।